मेना, सरना धरम मनऊ आदिवासिर अरा ईसाई धरम मनऊ आदिवासिर दुयो झन ओन्टम तंग्यो तम्बर ही ख़द्दर हिकनर। ईर ही खतियान ओन्टम रई, ख़ल्ल उखड़ी ओन्टम रई, पद्दा खड़ा ओन्टम रई, ईर ही उज्जना ओक्कना ही तरीका ओन्टम रई, ईर ही ओन्ना मोख़ना, अतना पुन्दुरना, लगभग लगभग 90-95% हुरमी चीज ओन्टम रई। ईर ही सिर्फ पूजा पाठ नन्ना ही तरीका अलग रई। औंगे जे भी सरना और ईसाई नन्नर की इबड़ारिन दुयो झरिन अगर भिड़ाबअना ही प्रयास नन्नर मला, आर कटिक नीम सावधान रखे। एन्देरगे कि इकला निमन अख़ोर कालोर मला कि नीम इबड़ारिन भिड़ाबआ लगदर, अउला निमा गे पद्दा खड़ा नू अड्डा मल ख़क्खरओ। निमा गे आदिवासिर मझी नू इज्जत मल ख़क्खरओ। निमा गे अम्बना की बोंगना मनो तेंगादन एन। इबड़ा दुयो झन ओन्टम भइयोर हिकनर और ओन्टम भइयोरिन नीम एक भाईसिन दूसरा भाईस गने नीम भिड़ाबअना ही प्रयास नना लगदर। आद हिके धरम ही कारने। अगर दुयो भइयोर अलग अलग धरम मनअनर, अगर नीन इबड़ा दुयो झरिन भिड़ाबअना ही प्रयास नने, सुरु नू गा नीन भिड़ाबेचे, लेकिन दूसरी तीसरी खेप नू निंगन हिकिम धरओर की आर कुटओर चिओर। औंगे सावधान रखे और सरना और ईसाई आ दुयो भइयोरिन भिड़ाबअना ही प्रयास कभी अमके नना गे, एन्देर कि दुयो भइयोर ही बलना ती आर भिड़रआ ओंगनर, लेकिन आर अख़नर होले कभी मा भिड़रओर। औंगे नीम याद नंजका रखे, जे भी आलर सरना और ईसाई दुयो आलर भिड़ाबअदर आर।